खास हरियाणा देखण आले भाई सारे दर्शकां नै सोनू बाली की राम राम। आपने किसे के सपने जलदे देखे हैं, किसे की रोजी रोटी जलदी देखी है, और कई करें भी जल कै नै राख होंदे देखे, तो सुपने भी राख हो जे हैं भाई कई बार, क्योंकि आपकी हो सकै है सालों की कमाई, पूरी उम्र की कमाई एक पल भर में कोए न्यू फूक कै जांदा रहवै है। और या बात हमने सुनी होगी कि जेलसी एक इसी चीज़ है भाई साहब, रंजिश में आके ना आदमी किसे भी हद तक जा सकै है। आपने बड़े बड़े चीज़ देखी है कि भाई रंजिश के चलते उनकी करी है। मैं उरै गुराना में हाँ भाई, और याड़ै रंजिश के चलते ही ये सारी की सारी, यानी जेलसी कह सकां, कोई न्यू भी नहीं था कि भाई किमे इसी रंजिश कह सकां आपां कि भाई उसकी इतना बड़ा नुकसान करने की ज़रूरत थी। लेकिन गुराना में न्यू सोच ल्यो, 60 लाख रुपया की पराली गाम में आग 1 मिनट में ला दी। हमारे साथ में जिसकी पराल जली है वो भी हैं, और मेरा पीछा आपनै ब्लर होए हुए में तस्वीर भी दिखण लाग रही होंगी जिसका मैं राख है, क्योंकि हम दिखा नहीं सकते प्रॉपर तरीका तै। जे विजुअल लगाए जावेंगे तो हम ज़रूर लगावांगे, नहीं तो बहुत बड़ा 600-700 किल्ल्यां की पराल बताई जाण लाग रही है। राम राम जी। राम राम जी। क्यूकर लागी है आग, एक बार वा बताइयो। आग तो लगाई गई जी। किस हिसाब तै, किमे बात हुई थी उसका गैल? नहीं, कोई बात नहीं। तो आपका परिवार में तो था? हाँ, परिवार में था। तो किस तरीके का पता चल्या आपनै भाई उसकी लगाई है? वो आड़ै तै गया है मेरे धोरै 10 मिनट ला ले पहला, 5 मिनट पहला गया है। तो 10 मिनट में सारा काम मिल गया। वो मेरे तै बोल्या बैटरी, मैं बैटरी तो कोनी। बोल्या आग उग लाग जाया करै, गेड़ा मारया करै। तो वो न्यू कह के मेरे तै बोल्या बीड़ी, उसती बीड़ी पी है, पिकअप आला पै लेके। फिर वो ढाणी कानी गया, दो भाई आए हैं, उननै आके देख्या कांडे धोरै कड़ै आग बळदी पाई। तो वो बीड़ी ल्याण गया था, फिर आया तो वो बीड़ी भी कोनी ल्याया। वो तो उन्होंने देखण गया था भाई इतना आग चालू है जी। किस बात नै लेके नै जेलसी हो सकै उसकै? ना अपनी कोई बात नहीं, बस न्यू है भाई, भाई का दो आने फायदा हो गया इस बात तै। अच्छा। और कोई अपना गैल रोला रपटा नहीं। तो भाई पीछे वो झोंपड़ी है, हाँ, उसे की झोपड़ी, उसे की झोपड़ी, ओड़ै तै आग लगी। अच्छा, शुरुआत ओड़ै तै हुई। ओड़ै तै हुई। तो कितने रुपया का माल और कितने सौदा पड़्या था यो? ये 550 किल्ले पराली थी। 550 किल्ले पराली थी। लगभग लगभग कितने रुपया की होगी? या 60 लाख, आज के दिन 60 लाख की। 60 लाख रुपया की थी। 60 लाख रुपया आपका कोई घरां तो धरे नहीं होंगे? तेरे वर्गे पे, काका ताऊआं पे पूछ पूछ के 50 किसे पे, लाख किसे पे, गाम राम पे मांग मांग के लिए। जो भी है, मतलब कहीं उधार पे उठा रखे। गाम पे तूड़ी के भी पीसे आज ताईं भी रहे कुछ भाइयां के, गाम राम नै साथ दिया था पूरा। आपां न्यू कहते हैं गाम नै साथ कोनी दिया। आज ताईं भी गाम के पराली के पीसे कोनी दे रखे, गाम का कोई टोकणिया कोनी आंदा, लाया तो इब हो गया। बाकी न्यू बेरा पे दे देगा। तो इब उसती हाँ भरी है पंचायत पंचूत में? पंचायत हुई, कल दबाव था, नाम कोनी लिखा तो अज्ञात का लिखा दिया। तो पंचायत में न्यू बोल्या, मेरी गलती होगी, जो परिवार सजा देगा भुगतूंगा। परिवार बोल्या, पैसे दे देंगे भाई, भाईचारा जो 10 किल्लियां की ठा रखी, पांचां के दे देंगे, 10 का एक आधा का न्यू भी मन का छोड़ देंगे। फिर मैं खाए तो न्यू के तड़के बालकां पे भी भाई हमने तेरा सहारा ला दिया। मैं बात समझाए ना करण लग गए, भाई मन्नै 3 किल्लियां की पराली छोड़ दी, मन्नै चारां की। या तो सारा डंड भाईचारा क्यों भुगतो, यो दो जित्ती करया। अर नहीं फिर प्रशासन तै आपां वो करांगे। तो इसकी भरपाई किस तरियां तै हो सकै है? भरपाई तो वो जो लाणिया हो देखा किस तरियां तै होगी। या तो तूड़ी या सिद्धगी, जे नी कंट्रोल हो, मेरे 50 लाख की तूड़ी पड़ी है, तूड़ी भी बळ जांदी। 50-60 लाख रुपए तूड़ी या तूड़ी पड़ी। इतनी बड़ी तो रंजिश मेरे हिसाब तै होनी भी नहीं चाहिए किसी का कि भाई ये चीज़ कर। ना, अपना कोई रंजिश नहीं थी। उसके बाद में भी। आइयो जी। के नाम है जी आपका? भूपेंद्र। भूपेंद्र जी, इस तरीके की जद घटना हुआ है गांव में, तो भाईचारा थी किस रूप में देखोगे आप? भाईचारा तो वो भाई साहब, मतलब इस तरह है, घटना तो आप भी देखने लग रहे हो, आप कितना नुकसान हो रहा है। मुश्किल से जोड़ तोड़ के सारा सिस्टम करके 55-60 लाख रुपए का इन्वेस्टमेंट तो आज के दिन हर एक आदमी पे तो हो भी नहीं सकती। नुकसान आपके आ गए, देख लो। तो ये तो बात जो किया है, जिसने भी किया है, गलत है, बहुत ही ज़्यादा गलत है। तो के इसका सॉल्यूशन होना चाहिए? इसका सॉल्यूशन तो जिस आदमी ने, जो मौका आदमी पा रहा है, उसके दंड रख के जितना भी इसमें नुकसान हो रहा है, उसकी सारी टोटली भरपाई होनी चाहिए। और इससे अलग तो कोई सॉल्यूशन ही नहीं है। अगर गाम राम इसे ती झुकाण पावे तो फिर गलत है या सही है? गलत है। हैं? ये तो आप भी भाईचारा तो गाओ, गाम राम तो अपना गैल है, गाम तो न्यू कहे भाई माड़ा होया है। गाम राम जी का होया, पीछे ही बदली नहीं कहने लग रहा। आज मैं भाईचारा के दबाव में आके कर ल्यूं, तड़कै गाम नू कहेगा, काले नै तो भाईचारा पे पीसे 50 लाख रुपये भाईचारा पे ले लिए अर जमींदारां के दे कोनी। देवोगे 5 लाख है अर लोग थापगे तो 50 लाख रुपये ले गया। आपां नै इसमें मलोटा कोनी लेणा, न्याय चाहिए। चाहे तो जो भुगतै, जिसती करया वो भुगतेगा, अर नहीं आपां नै भुगते रहते। ईब आप धोरै है इतना जुगाड़ कि आप भुगत दोगे जिसके पैदा ठा रखे हैं ये? ये तो ठा रखे, डाटांगे, बस 6 महीने में देंगे, आगे देंगे। फिर कड़ तै पैदा करेगा तू? काम करना। तो बता नहीं, नहीं, काम पैदा कड़ तै करांगे। किसी चीज का तो सर्कल घूमता होगा, समझो इस वो तो उसके अगले नै कह देंगे, ब्याज रुपये देंगे, डट के देंगे, और क्या काम। और जगह तो सही कोनी। भाई, 2-2.5 किल्ले जमींदार है, 2-2.5 किल्ले जमींदार है। यूं ला ले गाम का व्यवहार अच्छा है, ला ले इसका अच्छा व्यवहार है, गाम नै सारा तेरा लगाया। जितनी पराली ठाई ना को टोक्या, पहले तूड़ी भी ले रखी उधार पे, उस खातर भी कोई किसी नै तंग करके किसी के दे दी, ला ले किसी के थोड़े बहुत रह भी रहे होंगे। ठीक है, 50 लाख रुपये आगे या पड़ी है, ला ले तूड़ी पड़ी थी, उसकी 1 मिनट लागी सींक दिखाई जोड़ी। ठीक है, इसकी सारी याद देख लो, तो हमने दिखण लग रही आगे तो राख हो रही है। तूड़ी भी ला ले, उसका बचाव करया है। नहीं, कम से कम भी 1-1.5 करोड़ रुपया का एस्टिमेट था सारा यो। कोनो कोनी में 20-30 लाख रुपये, 50 लाख रुपये, 40 लाख रुपये तो लागत है। 500 किल्ले नै जे 7000, 7500 तक 38 लाख रुपये बैठा है। ठीक है, 12 लाख रुपये तो इस पे ला ले लेबर वाले के दे दी ढुआई। ठीक सै, 38-32 लाख रुपये या ला ले भी रखी है, जो पेंडिंग पड़े रुपये। ठीक है, या चीज है भाई। राम राम। ये भी न्यू कहा, आगे दे दूंगा किसी के। आगे इस धोरै मशीन लाग रही है। कुछ है कोनी जी इस पर, ये जमा गरीब है। 1 किल्ला तो बेच के बेचण दे दियो, नहीं इतने पूंजी में पट्टा करा के जी। 2 किल्ला जमींदार। 2 किल्ला जमींदार जी, कर देगा। नहीं, आप बरगा का हाथ जोड़ांगे, थोड़ी बहुत और के है, कष्टी है। नहीं, देखो, आपने भी पता है कि बुआर जिंदा रहेगा, जदे बिजनेस जिंदा रहता होगा। ये बुआर तो इसका बेचारा गाड़े खराब हो लिया, जो तबीयत खराब हो जाएगी, तो कौन आगे देगा, कड़े तै यू कमाई करेगा? इस बात की के श्योरिटी है कि आगे पराल के रेट बढ़ेंगे, ना बढ़ेंगे, डिमांड? आपने भी पराल में घाटे भी बतेरे आए होंगे। पराल के तो जो ही बधा जी, पराल होगी जी, या तो बढ़ेली। रेट तो जो ही बधा मानना आप, इस पर है किमें, इस पर तो किमें कोनी, तूड़ी पड़ी बस। अर कहे तसल्ली फिर उसमें ला देगा, 2 दिन पाछा कह दिया माफी दे दो, उसका गलत सारा होगा। काफी लाख प्रशासन ने कार्रवाई करनी चाहिए भाई। प्रशासन करो जी बस। तो एफआईआर वगैरह करवाई है? नाम अज्ञात लिखा था, आज नाम लिखावां, कल दबाव था भाईचारा का। तो आप आज नाम क्लियर करके आवांगे। भाई फलाना फलाना। हाँ, फलाना आदमी। तो बाय नेम एफआईआर आज करवा के करवा दोगे? हाँ। तो वह तो आपने लगा है पुलिस प्रशासन में दे पाछे फिर पीसे दे देगा? वो तो जो कानून के करेगा, वो तो कानून। यानी कानूनी लड़ाई लड़ोगे आप? भाई, इसका ही रोजगार भाई, कानून लड़ेगा फिर, जे गाम पर की में बात आओगी, गाम जो फैसला करेगा उस पर सहमत सै, गाम के सहयोग तै काम करया था और गाम में फैसला करेगा। राम राम। के समाधान है? गाम दी काढना चाहिए या पुलिस प्रशासन दी काढना चाहिए? प्रशासन ने भी करना चाहिए भैया, और गाम तो मदद के लिए तैयार है ही, गाम ने तो पहले भी दे रखा है, आगे भी तैयार है। कुछ प्रशासन अगर कोई सा तरीका हो, इसकी मदद हो सके कहीं से, वो भी करनी चाहिए। अब दोषी ने सजा तो कोनी मिलने लायक। दोषी ने सजा तो मिलनी चाहिए भाई, कोई भी हो चाहे। उसकी प्रशासन ढूंढो और कार्रवाई करो, कोई भी हो चाहे। ये तो बच्चे के पेट पर लात मारना माड़ी बात है जी। आपने लग गया ये इस टोटा ने खेजेगा? ना भैया, कड़े खेया जावदा। बहुत भारी छोटा जमींदार है, कोई 25-30 किल्ले जमींदार और खे भी जाओ। हैं, तो 2.5 किल्ले जमींदार है। तो 10 किल्ले हो, 50 लाख रुपये। 20 किल्ले हो, इसमें कौन किस पर खेज जाओ? क्योंकि एक आम जमींदार होवे, जे एक फसल ना होवे नहीं, जे ठेका ले ले, उसे में डामाडोल हो जाए। डामाडोल हो जाए, उसमें बिल्कुल हालात खराब हो जाए। और ये तो पहले ही तो प्रकृति ने मार दे रखी है, हमारा गांव का आपने ही पता कितना हो रहा है। फिर रही खुई इसने जो कुछ फूस फास इकट्ठा करया था, वो आपका आगे देखो क्या हालात हो रही है। उस रोड पर तो खड़े है के वो शीशम देखा तो वो शीशम दिखा कोनी करती। आज देख लो, मैंने सारा जल के राख हो गया है। 550 एकड़ की पराली कर रखी थी, तो थोड़ा ध्यान करके मैंने थोड़ा बच गया। एक लोडर खड़्या था 20 लाख रुपये का, भाई अभी लोडर लिया था जॉन डियर का ताज़ा, वो बच गया, नहीं तो उसका भी नाश था। कल ना फाइनेंस वाले का लगा अंडर। ये तो टाइम पर लगी भाई, ये तो टाइम पर लगी। रात में मान के चलो 12 बजे के बाद में लगदी तो आग इसमें बिल्कुल कुछ भी नहीं, ट्रैक्टर लोडर सब खत्म था। सारा सौदा बळ रा भाई। आज के टाइम में मान के चलो यार लाख 50, 1.5 लाख की, 2 लाख की एक साइड में बहुत मुश्किल से काढ़ी है। लोडर बहुत मुश्किल से काढ़ी है, आदमी नहीं होंदे, मान के चलो बाय the way 12 बजे के बाद में आग लगी होती तो इधर एक भी आदमी नहीं पाना कोई भी। अब तो ये पड़ोसी अड़ोसी के जो भी थे सारे आ गए। बाकी देखो प्रशासन तो यही मांग है कि मैंने जो भी आदमी तो पै रहे हैं, इनने आज क्लियर कर दे। कल तक की तो इनने अज्ञात की एफआईआर कटवा रखी थी, आज क्लियर हो ली। अब ये दोपहर बाद जाके इसकी कानूनी कार्रवाई करेंगे। अज्ञात तब वो पहला इब पंचायत करोगे या फिर सीधे नहीं, एफआईआर? पंचायत कोनी करदे। इब कोई सीधे ना, पंचायत तो दबाण की कोशिश करे। मैं भाईचारा में सुलझ जे, भाईचारा खराब हो जाएगा। भाईचारा मैं जमा खत्म हो गया, भाईचारा तो खत्म होगा। मेरी तो जिंदगी सारी गई, भाईचारा के रह गया? भाईचारा तो सही कोनी। भाईचारा नै चोर पै रहा है, नाम धरण लाग रहे हैं, भाईचारा कहंदा तो कोनी। मर्दां नै दोणा मार। मैं बोल्या एक भी आदमी नू कह दियो भाई, यो कोनी खोटड़। एक चंदा उगाण लायक जगह उगा लिया, 5000 आपने दे दिए, 10 किसे दे दिए, नू थोड़ा है तड़के फिर मन्नै कह के बनू नू दिया। जो श्यान भी टेकेंगे फिर वो तो, श्यान तो कल कह दिया, भाई 3 किल्ले पराली मेरी जै है, पांचां की मेरी जै है। श्यान तो टेकण लाग गए, करण तो पहला ही करया है उन्हें, श्यान पहला ही टेक। बाकी परिवार नै थोड़ी ये दे रखी, सारा गाम की पराली दे रखी है। दूसरे तुम धप्प के कारण परिवार नै 50 लाख रुपये दे दिए और थारे पीसे देने को लाग रहा। जब मेरे पर अठन्नी नहीं होगी, मैं उनके दूंगा, टिकाई टिकाई तो दूंगा। तो मन्नै तो सारा गाम बराबर है, भाईचारा के इसमें। सही बात है। भाईचारा दाबण की बात करे है। आज तै 3 साल पहला एक जणा 17 लाख रुपया लेया देई हो रही थी। तो उसकी भाईचारा में फैसला हो गया, किसे भाईचारा नै साथ कोनी दिया। आज भी 10.5 लाख के चेक भुगतण लाग रहा हूँ, तारीखां में जाण लाग रहा हूँ। आप बरगा बैठा के दे रखे थे ब्याज नै, वो कोनी भुगती जा रही, मेरे को तो आगत ही हो गया। पहले तूड़ी का स्टॉक था भाई। ये तो पागल होने वाला काम हो रहा जी इसका। ये पागल होने वाला काम हो रहा जी इसका। कै बेरा कोई के जी। साथ में रुखाळा करां, सारी रात जाग के धोरै बैठा। जे कुछ हो गया तो फिर क्या करेगा? वो तो अपने फराम रह रहा है, जो लाया गया, ये काम बढ़ेगा। भाई देखो, किसे का ऊँ गलती मान्या तो इसका नुकसान की भरपाई कोनी होंदी। कोई न्यू कह दे, "हाँ, मेरा पे तो गलती ते लाग गई थी," उसते इसका बेचारा का टोटा कोनी धुंधा भाई। सिंपल सी बात है, 50 लाख रुपया का जे नुकसान होया है तो भाईचारा इसके साथ में न्याय करे, और न्याय जद होगा जद इसका नुकसान की भरपाई होगी। सिर पर तो खो लिया देंगे, 5-7 लाख का तेरा सहारा लाग जाएगा, बाकी तो करिए, भाईचारा तो इतनी करे है। पर दोषी तो नहीं बच जाएगा। दोषी मत, भाईचारा क्यों दो, इसके दो डंडे, आपकी जमीन बेचो तो किमें करो। तो उसकी लाई उस टाइम सोचना था, ये तो के करण लाग रहा है। ये भाईचारा क्यों भुगता, आज इसती कर दिया, तड़के मैं कर दिया, भाईचारा किस किस के देगा? नुकसान करया तो वो ही भरेगा। बिल्कुल। भाईचारा तो अपना आराम तै बैठा देखे इस बात में। भाईचारा तो नू था, भाईचारा बना रहा है, आज राजनीति करे है, आगे वोट पाटा, भाईचारा जमा ही खत्म हो जाएगा। इस बात के मारे भाईचारा तो दबन लाग रहा। कल भी ना नाम क्लियर करूंगा, बोला ना, बोला डट जे, ये बात है। तो भाई दोषी की सजा मिलनी चाहिए और भाई का जो नुकसान होया है उसकी भाई भरपाई होनी चाहिए। और आपने के कुछ लगा है भाई, इसका साथ गाम ने देना चाहिए, पुलिस प्रशासन ने देना चाहिए और यो मामला कुकर निमटना चाहिए? आपने नीचे कमेंट बॉक्स में ज़रूर बताना है। वीडियो ने शेयर कर दियो भाई, क्योंकि बहुत जगह आपां देखां हां कि भाईचारा का हिसाब तै भाई का या फिर और बहुतां के नुकसान बहुत बड़े बड़े होने लाग रहे हैं। और आपसी रंजिश का जोन सा यो देखण लाग रहा है, ऊपर तै तो भाई भाई कहे जावे हैं, पाछे तै सींक दिखाए जावे हैं। और इस तरियां की जो घटना है फिर वो हो जे है, इसका तो पता चल गया, नहीं तो न्यू कहते भाई कोई सींक बगा के चला गया बीड़ी पीण आला। या भी बात खेत में नहीं होंदा, नहीं न्यू और वो किसका नाम धरा रहा? इसका तो काम चल गया था। एड़ा बैठा, एड़ा तो जावा है, उसकी स्कूटी पौना घंटा खड़ी रही। मान ले उसकी स्कूटी एड़ा खड़ी है तो दूसरा आदमी तो आवे कोनी, तो एड़ा खड़ा है कि वो उल्टा कांडे पे जावे है। कांडे पे बीड़ी मांग के फिर ढाणी कानी बीड़ी लेण जाओ, इतने दो भाई अब उन्ना एक दिख जे, वो एड़ा तो झुपड़ी धोरै जाओ, उसती एक कोन दिखदी और उन्ना एक दिखा एड़ा। अब इसलिए बात गलती मान ली उसती। हाँ, पंचायत में कई बार गलती होगी, जो दंड भाईचारा देगा भुगतण में तैयार हूँ। यानी कि दोषी तो भाई पा रहा है, इब है कि भाई का जो नुकसान की है वो भरपाई क्यूकर होवे इस बात का। वीडियो ने शेयर कर दियो भाई, मिलां नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, वंदे मातरम, जय जवान, जय किसान।